जाही, जात हूँ। हाँ, बताय हे पान ठेला वाले हा, कोई रस्ता म आही तेकर मुहूँ ल चूमबे, तहन लाल होही के। ये दे टूरी आत हे ते दिखत हे लाल लाल। मोला का करे बर हे, मोला चूमे से मतलब नहीं। क्या बम हे गऊ? ए दाई, मोर मुहूँ ल चूम दिस, बाबू मोर मुहूँ ल चूम दिस। लाल होइस रे, मजा आगे भाई गऊ। वाह, का पान खाय रोगही, एकदम स्वाद वाले हे। मोला का करे बर हे, चूमे ल किहिस हम चूम देथन। हेलो, हेलो, चेक, हेलो। अब इहाँ ले भागबो रे दादा, का ठिकाना टूरी कुदा दिही। बाबू मोर मुहूँ ल चूम दिस ना। मोर मुहूँ ल चूम दिस। ये हा काबर रोथस टूरी? बाबू मोर मुहूँ ल चूम दिस। के दे साले तोर मुहूँ ल चूम दिस वो? ओ जात रहिस ना, बटरी महाराज, हाँ। ते मोर मुहूँ ल चूम दिस। हाँ, ते साले। ओला, अउ कोई नइ दिखिस होही का, मोरे टूरी दिखिस ओला। वाह रे, कते डहर गिस हे अउ? उड़ान गिस हे बाबू। ते एक काम कर, ते बासी ल मढ़ा तो चल खोजबो ओला। चल। ओखर बूता ल बना बर हे साले के आज। ओला त आज भट्ठी छोड़ों नहीं। हाँ ना, या जवानी का मुहूँ ल चूम दे। चल, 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 जल्दी चल, खोज। जा रे बिया पान वाला। बने को तइस बिचारा हा। त हमन ला पान खाय के होही ना, त कोनो टूरी जात होही त मुहूँ ल चूम दो रे। अब चलना चाहिए तीसरा गांव। हाँ, आप है दिव्या नम्रता बबली उइके के तरफ से। आप फुलारी के रहने वाले हैं, हमारे पार्टी को 100 रुपए के सब मया दुलार से नवाजे हैं, पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। अई ले चल दाई, अब हमर दाई हे ना, अभी 2-3 दिन होगे बेचाय नइ हे, तेकर ले गाँव डाहन जाके बेचथों दाई। अई ले दाई, ले दाई। अई दाई, ले दाई। अई दाई, हाँ, 20 रुपया पाव बहिनी, अई लिहू का या? अई नीलेश चंदा, अई ओ दिन तो आ रेहेन बहिनी, त ले हा त उधारी कब देबे या? अई ले देखे, दही वाला लेकिन सट ले भी घुसरथे, जब जरूरत रही तहन अउ निकलही। अई ते लेबे बाबू, अई ले लेन गा। अब दू ठन गाँव में गेंव गा, ना काकरो घर भिक्षा दीन, ना काकरो घर कहीं दीन। अब मोला लगत हे पियास। अरे एकर बोरिंग नहीं हे, कहीं नहीं हे। ये दे माई लोगन का धर के जात हे, एला मैं पूछथंव, हो सकथे पानी धरे होही त मैं पी लेतेंव। कस वो नोनी? आई, आई पाँव परत हों महाराज। खुश रहो, बैठन तो नहीं सकों। त कहाँ जात हो? ये महाराज? हाँ? आई ते कहाँ जात हस महाराज? अब मोला मत पूछो। महाराज के जात हों तेला सब संसार ह जानतेच हे। मोर तो कोई ना कथे नहीं, गाँव में घर नहीं, ना खार में खेत नहीं। तैसन आदमी हों, जिंचे सांझ हो गे तिंचे रुक जाथों, अउ जिंचे बेर हो गे उहाँ मैं निकल जाथों। आई सुनत हस महाराज? हाँ। आई ते आज त मोर हाथ वाथ ला देख देते कहत रहूं महाराज। ए देखत हस महाराज, मैं दही वही ला बेच के ना अपन घर ला चलाथों महाराज। एकदम गरीब हावन महाराज हमन। तोर दही ल बेच के घर ला चलाथस वो? आई त महाराज। हाँ। नान नान लोग लइका, त का करबो महाराज, ये दही ला बेच के अपन जीवन ला चलात हन महाराज। त कहीं कुछ होय दे, हाथ ला देख के उपाय बता देते महाराज। देखो नोनी, ये हाथ बिचारे में नहीं होय वो, दही बेचत हस बड़ा, बहुत बड़े सौभाग्यमानी हस वो, जेकर भाग रथे वो दही ला बेचथे। हैं? वो जमाना में तन जानत हस नहीं, राधा कृष्ण मन हा का का लीला रचा हे, हैं? वो सबो ला मैं हा जानथों नोनी, वो किस्मत वाले मन हा। आई ते जानथस महाराज? ता? ते कैसे नहीं जानबे महाराज? ते त महाराज के जात हस। आई सुनत हस महाराज? हाँ। त ते कहाँ ले आत हस महाराज? मोला कहे वो? आई त महाराज? मैं वृंदावन रथंव वो। आई वृंदावन रथस महाराज? ता? सबो रासलीला ल त मैं जानत हों। आई सुनत हस महाराज? ता? ते वृंदावन रथस त किशन कन्हैया के बारे में जानतेच होबे महाराज। हाँ, वो किशन कन्हैया ल कहत हस नहीं? हाँ महाराज। हाँ, वो गरवा ल एती चराल जाय, ओती चराल जाय, वो तरिया में नहाल जाय, सब हमर घर के अगल बगल में हावे वो। आई तुंहर घरेच कर हे? ता, ओला त हम नानचुन रहन तब के देखत देखत आज बड़े जान बाढ़ गे हन। आई। पूरा ओकर कहानी ल मैं जानथों। ते सबो कहानी जानथस महाराज? हाँ, कृष्ण भगवान कहाँ ल दही चोरइस, कहाँ ल खाइस, अउ कैसे होइस, ते सबो ल जानथन हम। आई, दही तहू खाइस, तहू ल देखेस महाराज? त कैसे ढंग से खाय महाराज? कैसे ढंग के खाय, तेल मैं कैसे बताहूँ? आई त ते तो ओकर पड़ोसी हरो कथस महाराज। ओहा सब घर जा जा के ओहा दही चोराय कथे, ओहा मटका ल घलो फोड़े कथे महाराज। त ते सबो ल जानतेच हस महाराज, त बता ना महाराज। हाँ, वो सबो ल जानथों वो, दही चोराय, मटका ल फोड़े, चोरा चोरा खाय, तहू ल जानथों, हैं? पर मैं ते बता बता कथस, त मैं कहाँ ला बता डरों? कोन ला बताओं? कैसे त नहीं दिखत हे? हाँ, दिमाग हे, आइडिया। अब एक, ए वो। काय महाराज? ते दही बेचइया हस नोनी, मोर बात ला मान ले वो। हाँ महाराज। जा दुनिया में दही ला बेच लेबे। अब तो नान नान लोग लइका कथस, आय? हाँ महाराज। त मोर सन बिल्हाय मत रहो, जा बने बेच लेतेस कथंव वो। त ले न महाराज, किशन कन्हैया के बारे में बता ना महाराज। त वो दही चोराय तेल देखबेच वो? आई त। तोर आँखी में? त वो कैसे दही खाय महाराज? वो देखबे? हाँ, वैसे देखहूँ कहत रहेंव महाराज। मोर दिमाग तो इसने खराब हे। डोकरी घर गेंव त लंका ल जला दे किदिस, साले पान वाले कर गेंव त चूरी ल चाब ले किदिस। अब एकर करा आत हों त मैं कैसे खाय तेल देखहूँ कथे, मोला का करे बर हे? ले महाराज, देखा दे न महाराज। देखबेच वो? आई त महाराज। ते वहाँ डहान ला देखत रह। कदे डहान ला महाराज? वो डहान ले देखत रह। ले देखे, तोर आँखी काना नहीं दिखत होही। मन महाराज के जात हों कथे बड़ुआ, रोगहा कहिके तोर आँखी दिखता नहीं दिखे। मर बामन के जात हों कथस। आई, आज सब चोरो बोरो कर दिस बहिनी देखत हस। हाँ। आई, ते का जानबे, ते का जानबे। अभी महंगा कत्ती चलत हे दही हा तेला। समझे? हाँ, मैं का जानहूँ, ते बने देखहूँ कहेस ना, वइसने चोर बोरा रहा हे वो, कृष्णा कन्हैया, वइसने चोर बोरा रहा हे, वइसने। हाँ, इसने चोर बोरारिस कथे। आई ले देखत हस बहिनी, आई कोनो हर का कथे, कोई पूछ लेथे नाम ला, गाँव ला, आई नहीं, त इसने करिहो, एकरे जइसे। ते कहेस ना, कैसे खाथे कृष्णा कन्हैया गा, कैसे मटकी ल फोड़थे गा, वइसने फोड़थे वो। आज तो मैं तोर बता लों, ते कहाँ तक जाबे? एक दिन तो मिलबे महाराज, ते कहाँ जाबे? कत्ती दूर ले जाबे? मैं हाँ, आज के बाद तुम्हर गाँव में पलट के नहीं देखों। का पलट के नहीं देखबे? एक दिन तो आबे ते मांगे ला तो आबे महाराज, पूजा बढ़े ला तो आबे। तोल देखहूँ त आँखी ले से मूंद दूहूँ वो, पर तुम्हर गाँव जाओं नहीं। का ते, काय कर आँखी च काना नहीं दिखत रिहिस, सब्बो दही चोरो बोरो कर दिस बहिनी ले देखे। आज मोर कत्तिक के नुकसान हो गे ते देख। कतिक के नुकसान हो गे, त मैं का कर डरहूँ? ओकर बर तो मार किशन कन्हैया देखो महाराज, देखा महाराज, देखा अब जा। मोला का करे बर? चल रे दादा, अब इकरो गाँव भागहूँ। काबर पल्ला कुदई में कहाँ जाहूँ? अइले देखत हस, कत्ते डहन गे होही ओ पंडित महाराज ह, मोर आँखी में दिख जातिस, अतिक मार देंव वो भड्डू ला, मोर घर दुवार ला जला के हे। अइले देख, आँखी में कत्तिक दूर ले जाही वो महाराज ह। आज तो देखबे, मिलही नहीं, देखबे, कुचर कुचर के मार। मोर जी कइसे लगत होही तेला मैं जानहूँ, मोर घर दुवार ला मैं कइसे बना रहेंव। अब ये भटरी महाराज आके मोर चिक्कन घर दुवार ला लेस दिस हे। ते कत्ते दूर ले जाबे भटरी महाराज, ते एक दिन, एक दिन तो मोर घर के आगे तीर ले निकलबे। हमला कइसे लगत हे दाई, हम जानबो वो। नान नान लोग लइका, नान नान लोग लइका कहिके मार दूध अउ दही ला बेचत हे, त मार ओकर आके पूरा दे दही ला सत्यानाश कर। आ तो मिले ले वो। ए दाई। ते कोन अस बेटी? आई ते कोन अस दाई? आई, ते हमर आँखी झपात हस दाई, हमर जी ह कइसे लगत होही ते हम जानबोन बेटी, हमर घर दुवार ह जल गे दाई, हम कइसे हवन, कइसे करत हन, तेला हम जानबोन बेटी। ए दाई, ते का कथस दाई? ते अपन दुख के बात ल बताथस दाई, मैं अपन दुख ला का बताओं या? हमर नान नान लोग लइका गली गली दूध मही बेच के हमर जीवन ला, अपन पेट ला भरथन। अउ आज दाई हमर का सोचे, अउ ते कथस आग अउ झपाय परत हस दाई। आई ते नी जानस बेटी, हमर घर में कोई नहीं हे काम करइया बेटी। ओतिक झन घर दुवार ला हम संभालत रहेन बेटी, गाय गोरू के गोबर माटी ल हेरत रहेन बेटी। ओ रोगहा पंडित ह आके मोर घर ला लंका जला दों कहिके जला दिस बेटी। मैं का? ए, लंका जल गे कहि घर जल गे कथस दाई। ओ बेटी। आज हम तो गली गली मा दूध अउ दही बेचन दाई। दूध के दूध दाई, हमर हंडी घलो फूट गे दाई। ए बेटी। आई काय दाई? आई तोर हंडी ल कोन फोड़ दिस वो? अयो महाराज दाई, एक झन बामन आ रिस दाई। आई। ए मोर आदे किसन कन्हैया देखाथों कहिके मार पूरा हमर दही ल चोरो बोरो कर दिस दाई। ए दाई, मोर जइसन घटना घटिस तइसने तोरो घट गे तइसे लगथे बेटी। हाँ दाई, जइसे तोर सन होय दाई, वइसने मोर साथ होय दाई। ए बेटी। काय दाई? ओ भटरी महाराज, वो पियर पियर कपड़ा पहिन रिहिस तिही हरे का बेटी? ओहीच हरे दाई, पीला पीला पहिने रहय दाई, मार चंदन चोवा लगाए, अउ सफेद के वह टोपी पहिने दाई। त तोर हंडी ल कइसे टाइप? मैं का बताओं दाई, आई कोई ला आथे, कोई जाथे, त पूछे ल घलोक लगथे दाई, ते कहाँ रहथस, का करथस, कइसे कहि पूछे ल घलोक लगथे दाई। मैं वइसने बामन ला पूछेंव, ते कहाँ ले आस गा कहिके, त ओ कहिथे, मैं वृंदावन ले आहों किहिस दाई। त मैं केहेंव, ते वृंदावन रथो कथस महाराज, त ते मोला किसन कन्हैया के बारे में बता दे का केहेंव दाई। त किसन कन्हैया के बारे में बता के मार मोरे हंडी ल फोड़ दिस दाई। मैं का करके का करी रे बेटी, उही भटरी महाराज ला मैं पूछ परेंव बेटी, लंका ला सुने रहेंव बेटी, आगी जलात नी देखेंव कहेंव बेटी, त वो चिक्कन बेईमान ह मोर घर दुवार ला जला डरिस बेटी। आज तोर घर ला जलाए दाई, अउ आज मोर सभा दही मही लेके मही करे दाई। आज बामन कहाँ जाही दाई? मैं का करे रे बेटी? मैं का करे के का करे रे दाई? आज मैं कर बनम नहीं आतेंव दाई, बेचे दे मोर हाल नहीं होतिस दाई। ए बेटी। हाय दाई। ये भटरी महाराज ह कत्ते के रहन गे होही रोगहा, मोर आँखी म दिख जातिस त कुट कुट ले ओला मारतेंव वो। आओ मिलही दाई, तोला कुट कुट ले नहीं, ये गाँव पूरा बहिरी करत ले मारबो दाई। चल बेटी, ई गली डाहन जाबो, नहीं ते देख बगल वाला गाँव गे होही बेटी। चल ओला खोजबोन बेटी। चल दाई, चल। ते कहाँ हबे रे भटरी महाराज? ते मोर लइका ल चुमचुम भगा गे हस, तोला कहाँ खोजों रे भटरी महाराज? आबे तो ये पारा म तेहा, मजा ल बताहूँ तोरे में हरे, देखा तोरा बेटी हरे। कहाँ जाबे रे भटरी महाराज ते हरे? ए बेटी। आई काय दाई? आई तोला काकरो आरो असन लगथे, मोला तो उही भटरी महाराज असन लगथे, तइसे लगथे बेटी। आई सुनत हस दाई? हैं? ओ दे हरे तइसे लगथे दाई। तुमन देखे हरे भटरी। अरे धर बेटी, धर, धर, धर बेटी, धर, धर, धर। ले, ले देखे? ले देखे, देखे। भटरी बने हो का त दोकला? मन महाराज बने। घर दुआर ला लेसथे। तुमन मोला काबर दमोरत हो? काबर दमोरत हो कथो? मार भटरी बन के आके आहन कहत हो, चिक्कन घर दुआर ला जलात हो, अउ ये बिचारी के दही ला चिक्कन फोड़ देव। रंग रंग के रूप ला बदल के आथो, रंग रंग के बदल रंग रंग के रूप ला बदल के आत बेटी। कभू सांप वाले, कभू डेरू वाले, कभू देवार, कभू मोची। ओला मैं भटरी महाराज नो हवो। ते कोन ला भटरी महाराज नो हो कथस? मैं हा भटरी महाराज ला मैं खोजत आत हों। आई? तुमन मोला भटरी महाराज के मन मारे दमोरत हो। आई? हैं? ये कोन ए बेटी? एक तो मैं अपन दुख ला मैं जानहूँ। ए दाई। हमन मारे ठठात, हमन मारे दमोरत हो। जइसे हमर मन सन घटे घटना, वइसने एकरो सन घटे, तइसे लगथे दाई। एकदम दुखी लगत हे दाई। नहीं पतियान बेटी, नहीं पतियान, ए दे पतिया हन तेकर करनी ल भोगत हन बेटी। एला तो धर के अच्छा कुचरबो, तब बने लगही बेटी। चल, धर, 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 धर। बन्नेच मारेन बेटी, बन्नेच मारेन वो। बन्नेच मारेन दाई, बन्नेच मारेन। अब एक दोबारा एक गाँव में ये गाँव में इधर सकल ला नहीं देखाई बेटी। कहीं नहीं है कारी खरमन बरे। अरे मैं हा नो हवो। त ते कोन अस गा? दिमाग ला खा दिस ए मन हा। अरे मैं भटरी महाराज ला मैं खोजत हों। अई, ते भटरी महाराज ला खोजत हस? तो? अई, कइसे होगे बेटी? कोन जन दाई, ये भटरी महाराज घलो कहाँ हे? मैं थमा नील हरे कहाँ ए करा। दाई? ए करा। ते कोन अस त बेटा? अरे बे का बताबे वो? अई? दुकान में लगाए, बाजार मन में सब दुकान लगाथों। का जी दुकान हे गा? पान बेचथों, पान। अई? मोर दुकान में वो भटरी महाराज पान खा लइस। इही भटरी महाराज हे, जे हमर मन सन गलती करके कितने उही हा, उही हा। ये दाई, मोला तोरे का सन कथे? हाँ। पान बना तो कथे, पइसा दे तो के हों। अई ते हा बेटा? मैं हा? हाँ। का कथे, पइसा नहीं धरे हों कथे। अई? तबे धंधा पानी वाले आदमी। हाँ बेटा, तोर बात ला समझथों गा, सबो ह दू पइसा कमाए बर अपन धंधा पानी ल धर रथे बेटा। है ना भाई? हाँ। पइसा देबे त दुहूं के हों। अई बने कहेस बेटा, बने कहेस गा। मानबे नहीं करिस ओ हा। अई? तोला मैं के हों। हाँ। तोला मुहूँ रचाना हे। अई? कोनो अवइया जवइया होही तेखर मुहूँ ल चूम देबे। अई? तान कइसे होइस बेटा? तान तोर मुहूँ रच जाही के हों। हाँ, बने कहेस, बने कहेस बेटा, बने कहेस। बने कहेंव नहीं। हाँ। अब मैं हा का जानों मोर लइका ओती बासी धर के आवत होही कहिके। मोर लइका के मुहूँ ल चूम दिस भटरी महाराज। भटरी महाराज ह तोर लइका के मुहूँ ल चूम दिस। अब कते डहर साले भगा घलो गे। अई, त ये कते डहन के होही गा, वो ह गा, चल खोजे जाबन बेटा, हमला खोजे बर तबे मन मानी। एक काम करो। कइसे? ते ये गली में जा, ते ये गली में जा, अउ बीच में मैं जात हूँ। हाँ गा, हाँ चल, ये गली में हमन जाबो। है ना? ते वो गली में जा बेटी, कोई कर इतना खींचत धर के लाबे वो। ले चलो, चलो तो जाओ, चलो। चलो खोजो, खोजो। श्रीमन नारायण, नारायण, हरि बोल। ये कहाँ जाइयो? नारायण, नारायण, नारायण। पकड़ा गे रे, पकड़ा गे, पकड़ा गे। बचा, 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 बचा। आई तोर कहीं नहीं लगे गा? मैं वो महाराज ला धरे हों कहत रहे। ते कइसे करथस बेटा? मैं महाराज ला अभी हमर जी सटाक भर हो गिस दाई। पता नहीं चलत हे। हमर जी अभी सटाक भर हो गिस दाई, महाराज हमला धर लिस का कहिके। आई? कहाँ? बोचक के मत जाओ, तिल जाते हैं। आई कहाँ लौड़ी, मोर का लौड़ी नहीं हे, ते धर बेटी, धर, धरो, धरो, धरो बेटी। आ तो ओकर मुड़ी फोड़हूं दाई। उही ले घेर बेटा, उही ले घेर, उही ले घेर। ए डहन ले। हाँ। अरे एती छेंको ते ओती छेंको, कोती छेंको ते ओती ओ। एती छेंको त ओती छेंको, एती छेंको त ओती ओ। ओ नजर के जादू मंतर मोला। अरे बेटी, ते ओ डहन ले जान मत देबे बेटी, मैं इहिच कर खड़े में देखत हों ना। इधर आ। धर बेटा, धर, धर, धर। धर दाई, धर, धर, धर दाई, धर। मारो, मारो, मारो। अरे काबर धर ले मोला रे भाई? भाडू, हैं? अरे रहा तो। हमरे गांव में आए बर अउ हमी मन ल ते। मोर बात। अरे अच्छा, मार दाई, अच्छा, मार दाई। मोर बात ला सुन ले। मार दाई, मार, मार दाई, मार, मार दाई, मार दाई। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।